ए मुकेश। हाँ भैया। ए घर के काम करई ला बला डर मोर भाई। सुनत हस भैया? ओए। ये घर के बुता करइया मोर से नहीं आय भैया। अच्छा। एला तहीं बला डर भैया। चल ठीक हे, बलात हँव। ले बला भैया। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा म पानी ला बोही के, वही दे आवत हे। आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे आवत हे वो, लोटा म पानी ला बोही के, वही दे आवत हे। वही दे आवत हे, वही दे आवत हे गा, लोटा म पानी ला बोही के, वही दे आवत हे। वही दे आवत हे वो, वही दे आवत हे ना, लोटा म पानी ला बोही के, वही दे आवत हे। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। यो होय। बंसुरिया बीना गैया रोवय मैया गा, बंसुरिया बीना गैया रोवय दीदी वो, बंसुरिया बीना गैया रोवय। बंसुरिया बीना गैया रोवय मैया गा, बंसुरिया बीना गैया रोवय दीदी वो, बंसुरिया बीना गैया रोवय। चल संगवारी, मोला मोर भैया बलाय हे, फोन लगाय रिहिसे कि आ बे रे मुकेश, हमर गांव में नाचा होथे कहिके। चल भैया घर जाँव मैं हा। ये दे भैया मन के घर में आगे हवों, भैया ला आवाज देना चाहिए। ये भैया घर में नहीं हस का गा? अरे कोन हस रे? अरे मैं तोर छोटे भाई मुकेश ताँव जी। अरे छोटे बड़े के कोई पहचान नहीं है बाबू, जैसे आए तैसे वापस चला जा। अरे भैया एक बार दरवाजा ला खोल के देख, मैं तोर छोटे भाई मुकेश हूँ। यहू आदमी दरवाजा मेर आ ले हे, अउ चिल्लईच करत हे, ओखर ले दरवाजा खोल के देखँव मैं हा। अरे दरवाजा खोला, दरवाजा कर ले हट के रह रे। अरे बिल्कुल हट के हवों। भर दे हस ना? हो। ए भैया। ओए। कैसे तुँहर घर के गोलइंदा भांटा फेंका गे हे डहर जी? अरे कैसे करबे? लास्ट रही तेखर सेती हो। ऐसे का? हाँ। पाँव परत हों भैया। खुशी रहा भाई। ए भैया। ओए। अरे कैसे तोर घर एकदम सुन्ना लगत जी, लइका मन कहाँ हे? अच्छा लइका मन ला पूछेस मुकेश? हाँ भैया। अरे लइका मन ह स्कूल गे हे पढ़े बर। ये तो बहुत बढ़िया बात है भैया, आज के डेट में लइका मन ला पढ़ाना लिखाना एकदम जरूरी है। ए भैया। ओए। अउ मैं पहली तोर घर में आँव। हाँ। तोर घर ला देखेंव एकदम साफ सुथरा चिकन चांदर रहे भैया। अच्छा। आज मैं देखत तोर घर के स्थिति कतिक बिगड़ गे हवे भैया। का बिगड़े हवे? ये मेर कचरा, वो मेर कचरा, यहाँ कचरा, वहाँ कचरा। मोर घर में हस मुकेश, एक घाव खवैया तीन घाव चार घाव खा ले। अच्छा। लेकिन ये कचरा के बात ला झन ले तैं हा। ए भैया, ऐसे का हे कचरा में जेला मैं नहीं बोल सकूं? कचरा के बात ला मैं जानहूं। अरे तैं बताबे तब महूं जानहूं। तोर भौजी ला जानथस? ले कर ले बात, मोर भौजी ला मैं नहीं जानहूं त कोन जानही? तोर भौजी ला 15 दिन हो गे बाबू अपन मइके गे हवय। अच्छा। अउ तैं आके कचरा के बात करथस। ए भैया। ओए। अरे बिचारी भौजी माय मइके गे हे, अपन कोनो डार घूमे फिरे नी गे हे भैया। अच्छा। का होइस, आज नहीं आही त काली आही, काली नहीं आही तो परसों आही। फेर आही घर में। अपन घर में नहीं आही त कहाँ जाही जी? तैं कहत हवे मुकेश, भौजी ह आही त भैया ह राखी अइसे कहिके। ए भैया। हाँ। अरे वो तोर बड़े बिहाई बाई होथे, सोझ नहीं टेढ़ घन तोर राखे लगही भैया। कोन, मैं हा? हो। अरे बानी वाले बेटा बाबू। अच्छा। अभी देखे कहाँ हस तैं हा रे। अबला रे। हाँ। अदी कहूँ तोर भौजी आ जही। अच्छा। आके कहूँ दरवाजा में सब पाँव रख दिस, चौखट में नहीं चढ़न दँव रे मैं हा। तैं मोला झन बता रे चिचरी। अरे हो। अरे तैं मोला झन बता मेढ़ो। तैं किस प्रकार के मरद अस तेला मैं पूरा जानथंव। अरे, ते देखे कहाँ हस रे अभी रे? अरे, मैं तो नस नस से वाकिफ हंव। अरे, कुछ नइ जानस ते। अच्छा बानी वाले होबे त आज भौजी निकाल के देखाबे। अरे, आ जाही तब अभी देखबे। अगर कहूँ भौजी एक मुठा कांदी लुए ल कहूँ खेत चल दे, कहाँ हस ओ फलाना के दाई, कहाँ हस ओ फलानिन के दाई, खोजत लुट्टू कुकुर बरोबर जाथस। वो जाने वाला इंसान नो हंव बाबू। कोन हा? हाँ, भुला जा वो दिन ल ते हा। आज मैं इही तोर डेरौठी में बइठ के आज भूख हड़ताल कर दूहूँ, लेकिन अच्छा बानी वाले होबे त आज भौजी निकाल के देखाबे। के दिन ला भूख हड़ताल करत बइठे रह बाबू। कोन हा? अरे हव। अच्छा बानी वाले होबे त निकालबे आज भौजी। अरे हव। अरे निकाल के देखा। अरे हव। अरे जा रे। चल बहिनी, अइसे तइसे ना, मोला मोर मइके म आए ना 10-15 दिन हो गे हो। अब मैं अपन घर डहर जाहूँ ना, तहन हमर घर के सियान ना मोला गारी दिही, तेखर ले ना ले चलो मैं अपन घर डहर जाहूँ मैं हो। अउ तो धोती के किनारी मारे। ओहो। वाह रे। लुगरा के अचरा म वो रइहा बांध के, लुगरा के अचरा म वो रइहा बांध के, तोर कोपा म मोदेला रइहा बांध के, तोर कोपा म मोदेला रइहा बांध के। आई घर में नइ हस का वो? ले देख, अभीच एक ठन बेमारी ल हटाए हंव, अउ कोन मेर ले दूसरइया बेमारी झपात हे मोर घर म। आई, मैं तो युवराज के अम्मा के बात ल हे ना। तैं युवराज के अम्मा हो त कोई दुनिया के अम्मा होस, जइसे आए तइसे वापस चला जा। देख ले बहिनी, गुस्सा के मारे ना घर के कपाट ल नइ हेरों कहिथे। मोरे घर त आयो, मैं बर पीना ना कपाट ल हेर के जावो। आई पाँव परत। ओए! पाँव परत तोर खुशी के बात। 15 दिन में अभी आके खड़ा होथस, अउ तैं पाँव छूथस वो। अई त पाँव नी परबो त कइसे करबो त? अच्छा। त? 15 दिन ले अपन मइके में रहते तोला सुरता नइ आइस हे? अई तोर सुरता आइस तभे तो आहन का। मोर सुरता आइस तभे आए ते हस। त? तैं जइसे आए तइसे मोर घर से। ए! कइसे चिमरथस रे? साले काट ले चिमटत हे। अई हम कहाँ जाबो त? तैं कोई दुनिया में जास, लेकिन ये घर में तोर लिए कोई जगह नहीं है। अई हमर घर में हमर बर जगह नहीं रही, त काकर बर जगह रही? अच्छा। त? अभी आ खड़ा होथस तेन घर वाले होथस वो? अई घर वाले नहीं होबो त? सारी काम ला बिगाड़ ले हस, अउ अभी आके खड़ा होथस तेन घर वाले होथस। ना हो, त ले जगह तो, हाँ? कइसे हाथ आपके एकदम कौकी कौकी गोठियाथस घलो को? वइसने गलती करे हस तैं हा। अई हम का गलती करे हन बता? 15 दिन ले अपन मइके गे रहे तें हा, अउ तोर आत ले मैं धान ल लुवा डरे हंव, धान ल लुवा के कोठार में ला ले, तेखर बाद तें घर में आथस सकल देखाय ल। अई त बने थ्रेसर में नइ मिंजवा डरे रतेस। अच्छा। त? आते तहां दरवा दरवा खाते तें। अई मा सोसाइटी बेचे बर नइ लेगते तोर सन। लाहे तोर मइके ले पइसा ल धर के कटंगी ले। अई कमाहन तेला कहाँ करे त खड़े से। तैं जइसे आए तइसे चले जा। कहाँ जाबो त? तोर प्रवचन नइ सुनंव मैं हा। वइसन बात नो हे वो। का बात हे? मैं अपन मइके गे रहेंव नहीं। अच्छा, हाँ। त उहाँ हमर बहिनी मन घलो आय रिहिस हे। हाँ। त हमर बहिनी मन अइसे कथे, दू चार दिन हमर रुकत हन बहिनी, तहूँ रुक जा कहिके, त रुक गेंव वो। तोर बहिनी मन सन? त? तोर ले। बहिनी मन, हाँ। आरुग भकली भौजी चेपटी कहीं नहीं हे टेढ़ी मुँहा। जब ओकर बहिनी मन ओकर मइके म सकलाय रिहिस हे, कम से कम एक मिस कॉल तो दे देतिस मोला। ओतका कक्कर रहिता चेपटी ला। तैं कहत हवस, बहिनी मन आय रहे त रुक गेंव अइसे कहिके। त? तोर बहिनी मन हमर घर के काम ला करही वो। अई मन दूनों झन नइ कमाबो। दूनों झन कमाबो। त? सारी काम ला बिगाड़ के आत दे, दूनों झन कमाबे आय। त कइसे करबो? तैं जइसे आए तइसे मोर घर से। या दाई वो! मैं का करों दाई? अइसने मारबे साले गोदल्लू। रख ले देते साले। नहीं तो ओखे पर हमला मारबे त झर। अरे हो। हो, कइ करत हस? अभी देखे कहाँ हस तें हा भाई? अई काला देखबो त? मोर मार ला। ये दाई कतेक मारथस घलक त? अरे देखे कहाँ हस, अभी देखबे डहर अब। अई मैं तोला एक ठन बात बतावंव। फेर का खंगे वो? अपन मइके डहर ले आत रहेंव नहीं। हाँ। तहाने छुईखदान में उतरे नहीं बस स्टेशन में। अच्छा। भट्ठी के रही सही। तहां ना, उहें ना तो 1 किलो जलेबी धर के लाहूं वो। 1 किलो जलेबी लाय हस। जा, जरा तो ना, खोली बैठ के, खटिया बैठ के ते मोला खवा, मैं तोला खवाहूं। बने सोचे हस वो। त? दबा बल। भौजी छुईखदान ले 1 किलो जलेबी लाने हे रे भैया। भौजी सन कुरिया म जाही। भैया ल भौजी खवाही, भौजी भैया ल खवाही, अउ वो जलेबी के रस चुचवाही, तेला मैं चाटे ल नइ जाहूं रे। चल चाट रे। तैं कहत हवस, जलेबी ले खवाहूं त मोला आदमी ह राखही कहिके। अई जलेबी खा के बने मीठ मीठ नहीं गोठियाबे। अच्छा, तोर सन मीठ मीठ गोठियाहूं मैं ह। त? तैं जइसे आए तइसे मोर नजर से दूर हो जा। दबा बल्लू। तोला एक पन नी रखंव मैं ह। अई त ते नहीं रखस मोला। अरे हो। तो कर दो। ईमान नहीं रखंव। भगवान कसम। किरिया खाहूं मैं ह। त सही में नहीं रखस? नहीं रखंव, मतलब नहीं रखंव। राखबे। राखबे। ते जाबे धुन नहीं हलवा। त ते रखत च नहीं हो? नहीं रखों मैं, का नहीं रखों? रखत हे, झन रख, हम तोर बर रहे बर नहीं सधानो जाने। चले जा ते हा। ओ, का चले जा। वो पाँव रहित पनही, का कथे, पाँव रहित पनही के दुकान हे कथे, वो हम कई झन बनाए। जा, जा, जा। तोर बर 36 हे, हमरो बर दू चार ठन होही, कोनो मेरन लिखे होही। 100 हे कहिके निकालते हैं। हाँ? 100 हे कहिके निकाल। त चले जा। त ते सही नहीं रखत त? नहीं रखों। ना वो, मैं जान दे तो चाल में हो। कैसे? ते अउ खोजे सो, तेखर से मोला खा ले भगवान। अच्छा। ताव। मैं खोजों अगर ना खोजों, एकर से तोला का मतलब हे? खोजे सो अगर का, ताव भगवान। भौजी। काय बाबू? ए भौजी। काय? खोजे हे वो। सही बाबू? भगवान कसम खोजे। ओकरे सेती मारथे का बाबू मोला गऊ? ते ह ना भौजी। हाँ। पातर असन हावत टेढ़ी मुँह। हाँ, हाँ। हौला ल बोहथस त तोर कनिहा लिटिर पिटिर, लिटिर पिटिर, लिटिर पिटिर करथे। हाँ, हाँ। तेकर सेती ए दारी न वो। हाँ। अतका लंबा खोजे। अतका जड़ हे भौजी। सही बाबू। अगर कहीं ते ओला डराम ला घलो बोहा देबे ना। हाँ, हाँ। ऊँट फैले ओखर रेंगई में। धकमाम, धकमाम, धकमाम। देखे जी, दामा घल भगवाते हैं। तै जैसे तैसे ते हम बोले काला कर तो मुँह। अब वो हम नहीं रहनो तो हम रहे बर हम। ते जैसे तैसे बोलना जाता, दूर हो जा। दादू जाते थे तो। चल जा। मैं तो बगला। चले जा। नहीं रखा तो झन रख। हाँ, मोर मुसा ते नहीं दूसरा रे, गड़ी नु ते खले उनके दू नावा खटक टूटे पार्टी तो ले ले साथी तोर मुर्ता। भैया खटिया टूट गे रे, भैया खटिया टूट गे रे, चाक ले भौजी बताइसे। काकर खटिया टूटे हे रे? हम नहीं जानन रे भैया, हम बिल्कुल नहीं जानन, ना जानन घलो नहीं अब। ते जाबे धुन नहीं वो? त ते काबर आथो बे कुछ कुकुर असन पाछू पाछू? तोला मेड़ो नहका कहूँ मैं। ओ, संग में छोड़े नहीं भागी, नहीं क्या? मेड़ो नहका जात हे चुचरू हा। अरे। सब कुकुर गंगा जी जाही, पतरी कोन चाटी हो? मुकेश। मेड़ो नहका जात हे। मुकेश चाटी, मुकेश। देख ले बहिनी, आज ना मोला घर ले तेन भगवात हवे हो। त मैं अपन घर म जाहूं त मोर ना, मोर मइके कर मोर का के देख ले टुरी ना भाग के आतिस के कही, देख ले हम काबर के संग जाबो, अपन लइका धर के अपन संग म नहीं जाओ त आ बे। कहाँ ले पे लइका ला? नहीं, अरे, अपन मइके ले। अरे, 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 आ बेटा, अरे, अरे। आ जा बेटा, तो नंदा खा चला। अरे, तो नंदा खा चला। अंडा लूं। दे दे लइका। तोर बर अंडा लूं। दे दे लइका मला। ते चुप रह। तोर दाई ददा मन बेटा, अंडा लूं, अंडा लूं। फोसवा फोसवा ल खवाए बर मरत हे। एक घाव मोला मोसा कह दे रे, तोर बाबा जी ठुल्लू खवाहूं रे। अरे, अरे, तो दादा सामने एक दरवाजा में भट्टू। मोर लइका ल ते गारी मत दे, मैं बतात हूँ। लइका रहिता त लइका बिगड़ जाही हो। लइका मोरे। लइका मोरे। लइका मोरे चुचरी। लइका मोरे चुचू। भौजी चुचरी, भैया चुचरू, अउ ए टुरा खुटरू। लइका मोरे, लइका ल ते हाथ मत लगा, मैं बता दे। लइका मोरे, ओए लइका ऊपर तो छैया नहीं परत। तो छैया नहीं परन दो। छैया नहीं उड़ा थको, देखत रहो। तो रख नहीं उड़ान दो। आस नहीं होता, देखत रहो। बड़ा लइका ला। ए, लइका तो छाव नहीं परन दो, कहाँ रे बिलई? कहाँ रे चेपटी? हाँ, बिलई चुपा जा, छपा था, मरत था। आज बुला चेपटी। रख दे, रख दे, रात दिन बिलई। चलो, हाँ, लेके आओ। छपा। Attention please, don't touch me. का हो गे रे? ए भौजी। काय बाबू? काय तुहर घर धान कूटे बरोबर रदारद बाजत हो? वही नो हे बाबू। तब? अभी ते ना 10-15 दिन ले अपन मइके रहि के आए हँव बाबू। हाँ, हाँ। तहाँ ना यावर साठ ना इसे का करो पर कुचरा तो कहानी। कोन हवा? तोर भैया। हाँ। हमला घर ले भगवात रहिस हे। त मैं काबर एके झन जाते बाबू, अपन लइका धर के संग म जात रहते ना। बने करत रहे भौजी। हाँ? एक काम कर, ओ टुरा खुटुल धर, मैं छुईखदान म तोल बस बैठा। चल, चल। अरे! चल ना बे, चल ना बे, बस बैठा रहूं मैं। कहाँ लेगत हस रे? अरे बस बैठारे बर लेगत हों। हाँ? ए बता रे। हाँ। भाई रहते न भार सहे कथे। दुनिया के बात हे भैया। दुनिया के बात आय नहीं। हाँ। तैं मोर छोटे भाई अस। पूरा बस्ती जानत हे। जानत हे। हाँ। तैं मोर छोटे भाई अस, तैं मोर घर बिगाड़े बर लगे हस रे। ए भैया। हाँ। अरे, तैं बस्ती के जतका भाई हे, ते मन ला जाके पूछ ले भैया। काबर? अगर कहीं ओकर बड़े भाई ओकर भौजी ल अइसे रदारद कुचरही ना, हाँ। कोनो भाई भैया के भार सहने वाला नइ हे रे भैया। अच्छा। हाँ वो? अरे वइसने गलती करे बाबू। अरे अइसे का गलती करे भौजी हा? ए बता मुकेश, ए टूरा ला छोड़ के अपन मइके गे रिहिसे। गे रिहिसे भैया। 15 दिन ले रिहिस हवे अपन मइके में। रिहिसे। ए लइका ल मैं कइसे ढंग के नहवात रहे हंव। नहवात रहेस। कइसे ढंग के खवात रहे हंव। खवात रहेस। अरे कोन प्रकार के ओला पियात रहे हंव। काला पियात रिहिस खुटरू तोर बाबू रे? काला पियात रिहिस भाई? इति आ। अरे पानी पसिया ला रे। पानी पसिया ला? दा रे। ओ टूरा त काला पियात रहे हो कथे। काला पीही हो? अरे गोलवा के प्लेन के लेकर। कइसे लइका ल बिगाड़ देबे कथे। अच्छा। पानी पसिया ला पिया के ओला बड़े करे हंव। लइका काखर हे? वइसन में लइका तोरे भैया। लइका मोरे भाई। हाँ भैया, लइका तोरे। हाँ। सुनत हस बाबू? हाँ भौजी। मैं ओ लइका ला 9-9, 10-10 महीना लोदरा म बोहे रहेंव बाबू। हाँ भौजी, बोहे रेहेस, मैं देखे रहे हंव। त ओ लइका काखर हे? वइसन में लइका तोरे वो। बड़ा लइका वाला हाथ मार। हाँ। बड़ो को बड़ा नहीं तो। ए बता मुकेश। हाँ। जब ए टूरा पैदा होइस। होइस। ए टूरा पैदा होइस, तेकर छट्ठी बर रामायण रखे हंव। रखे रहेस भैया। रामायण के साथे साथ में पंडित बलाएंव। बलाएस। कहाँ से बलाए पता हवे? नको पता रे भैया। कवर्धा जिला। अच्छा। कवर्धा जिला करनाला बैराज बांध, ओकर साइड में हवे सुतिया पाट के मंदिर। अच्छा। ओ सुतिया पाट से पंडित बलाएंव, ओ पंडित नाम धरिस। धरिस। काखर नाम से धरिस? नको पता। मोर नाम से धरिस। अच्छा। तो लइका काखर हे? वइसन में लइका तोरे। लइका मोरे भाई। लइका तोरे भैया। अरे लइका मोरे। सुनत हस बाबू? हाँ भौजी। वो लइका नानचर रिहिस हवय। दुनिया के लइका नानचर रथे भौजी। वइसन बात नहीं बाबू, मड़ियात रहिस तब के बात हे। अच्छा। तो लइका सुग्घर नहवाएंव खोरवाएंव, हाँ, हाँ। सुग्घर मन आँखी म काजर पाउडर लगाएंव, हाँ अउ भैया। सुग्घर अइसे अंगरी धर के रेंगाय सीखेंव तो लइका काखर बाबू? वइसन में लइका तोरे भौजी। लइका मोर बाबू। लइका तोरे। लइका। ओए, चुप। का होगे रे? लइका तोर नो हे चुचरू। त काखर रे खुटरू? ए भौजी। काय बाबू? लइका तोरो नो हे चुचरी। सही बाबू। लइका सरकारी हे। कइसे सरकारी हे रे? कइसे सरकारी हे? कइसे सरकारी हे? कइसे सरकारी हे? ए बाबू, कइसे हाथ धर लेथे? कइसे सरकारी होइस रे? ए भैया। हाँ? बड़े टूरा कहाँ हे? कोन हा? बड़े हे। वो तो स्कूल में हे। स्कूल काकर हे? सरकारी हे। उहाँ पढ़ाय ल आथे ते मास्टर हे? उहू सरकारी हे। एकरे सेती तुँहर लइका घलो 4 के बजत ले सरकारी हे। ले, होगे। स्कूल सरकारी, मास्टर सरकारी भैया। हाँ। 4 के बजत ले हम सबके लइका सरकारी हे। सही बात। जब 4 बजे के बाद लइका घर में आही छुट्टी होके ना, हाँ। तब लइका तोर लइका, भौजी के लइका, मोर लइका, पूरा बस्ती के आय। सही बात हे मुकेश। तेकर बर झगरा होथे जी। सुनत हस मुकेश, एदे सही समय में आके झगरा ला बचा दे हस भाई। हाँ भैया। लेकिन तोर भौजी ला समझा दे, अउ मइके जाही त 15 महीना दिन मत रुकही। हाँ भैया, सुनत हस भौजी? हाँ, काय बाबू? बेटी माई ह दाई ददा के कोरा के समात ले मइके में शोभा देथे भौजी। हाँ। जब दाई ददा कोनो खोंदरा ला चिन्हा दिस, ककरो अंगरी ला धरा दिस ना, हाँ। वही दिन ले खोंदरा बेटी बर सरग अउ नरक हो जाथे भौजी। हाँ। आज के बाद मइके जाबे, 2-4 दिन ले उपराहा झन रबे भौजी। ले बाबू, पेंदर जाहूँ ना, त अइसन गलती नइ करों बाबू। ले बाबू, ले भौजी, मैं जावत हँव घर। रह न बाबू, एक चाय पी ले, तहन जाबे। बनाए हस वो? अउ ये दई साथ अदरक डाल के चाय बनाहूँ बाबू, कहूँ। पीहूँ भौजी, सल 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 पीहूँ, बना। सल सल ले पीबे बाबू, कहूँ। बना के। ले बना रहा आपका। तहूँ पीबे। अरे तो। आई हो। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। बांसुरिया बीना। ओहो। गैया रोवै दीदी, बांसुरिया बीना, बांसुरिया बीना, गैया रोवै मैया, बांसुरिया बीना, गैया रोवै दीदी वो, बांसुरिया बीना, गैया रोवै। बांसुरिया बीना, गैया रोवै मैया गा, बांसुरिया बीना, गैया रोवै दीदी वो, बांसुरिया बीना, गैया रोवै। अब कहाँ गे गाय?